अबे सारा कल्ला कालिया, कुकरा ल भगवार देच। मैं का करंव भाई, सारा कुकरा मन के भाग गे त। कुकरा ल सबकी पकड़ा रे। ए भिंडो ला जल्दी बलाव न यार, एती मुड़ी पिरावत हे मोर कतका। एती सब्बो सामान ला मोला धरा दे हो, कस के मुड़ी पिरात हे मोर। अरे आ न यार भिंडो ला, कतका टाइम लगाबे यार। फेर जल्दी से खा पी के शाम तक लहुटना घलक हे। अरे थोका रुका ना भाई, आत तो हंव, बस 1 मिनट अउ रुका। ए दे बस पाउडर लगात हंव त हम आवत हंव। अबे पिकनिक में जावत हन, कखरो बरात में नहीं जात हन, मार क्रीम पाउडर लगावत हस। चला जल्दी। हाँ तो भाई आत हंव तो, बस 1 मिनट अउ रुका। तोरे 1 मिनट, 1 मिनट कहत कहत एती आधा घंटा हो गे हमन अगोरत। का बे तुमन ह ढंग से क्रीम पाउडर लगा नहीं दव। जल्दी चल ना भाई भिंडो, एती कस के मुड़ी पिरात हे मोर। हाँ हाँ चला चला चला। ए बोरा में कुकरा रखे हन, ओला धर के बैठ। चल भाई डेमचू। हाँ। चल चालू कर कल्ला कालिया। ए जगह ठीक हे बे, मस्त पिकनिक मना के लाइक। हाँ, ओदे चूल्हा घलक बने बनाए हे मस्त। चूल्हा बनाए नहीं लगे। चला ना सामान ल उतारन तबे, कसे गरू लगत मोला। चला कारपेट ले बिछावा। हाँ, त चला सब कोई अपन अपन काम में लग जाव। हाँ, भिंदोल सही कहत हे। चला सब कोई अपन अपन काम में लग जाव। ए, डेमचुल भाई। हाँ, भिंदोल। मैं कहत रहेंव, रोटी ल पहिली बनाबो का? काबर कि एके ठक करहिया हवय, रोटी बना लेबो, ओखर बाद ओही म साग रांध देबो। हाँ, ठीक तो कहत हच। रोटी के बनत ले मस्त लहसुन प्याज ले मस्त पौल के रखा। चला त फेर पिसान ला साना, रोटी ल पहिली बनाबो। चल बे करिया, पिसान ला सान। पिसान सना गे भाई डेमचुल। पिसान सना गे? त ओला एती ना, रोटी बनाथन हमन तोर दुनो। तैं रोटी चपकत जाबे, मैं सेकत जाहूँ। चला एती बर। अरे यार, फेर एक चीज कमी होगे। का चीज हे भाई अजगर? नानमुन बाजा नहीं आने वहाँ टाइम पास करे बर। अरे बस इतनी सी बात। अरे मोर रहत ला टेंशन मत लो तुमन, मैं हंव ना तुँहर टाइम पास किया। लेन तक कुछ सुना भिंदोल भाई। चला त फेर सुना। अर्ज किया है, उंगली में अंगूठी और अंगूठी में नगीना। वाह, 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 वाह। कि उंगली में अंगूठी, अंगूठी में नगीना। अउ जेन मोला नवा साल में गिफ्ट नहीं दिही, वो सबसे बड़े कुत्ता, कमीना, कमीना। वाह, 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 वाह। चुप ए कल्ला कालिया, हमन ला एती बर कुत्ता कमीना कहत हे। अउ ओतना तैं वाह, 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 वाह करत हस, साले चोर नहीं तो। सॉरी भाई, माय मिस्टेक। Oh no! महूँ सुनाओं का भाई? सुना ना भाई कल्ला कालिया। अर्ज किया है, चिड़िया पानी पी रही थी तो मुंह में बाल आ गया। वाह, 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 वाह। कि चिड़िया पानी पी रही थी तो मुंह में बाल आ गया और पीछे मुड़ के देखा तो नया साल आ गया, नया साल आ गया। वाह, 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 वाह। चुप बे, तुमन ला शायरी बोले नहीं आए। मोर शायरी सुना, तोर दिल खुश हो जाही। ले ना सुना ना भाई डेमचू, हमन तो सुने के बर बैठे हन गा। हाँ ले त सुना त फेर। अर्ज किया है, दुनिया ने किए बहुत जुल्म सितम। वाह, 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 वाह। कि दुनिया ने किए बहुत जुल्म सितम, और रब की कसम, ये साल भी हो गया खत्म, हो गया खत्म। वाह, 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 क्या बात है। चुप बे, शायरी रंग ढंग नहीं है, ये तो क्या बात है, क्या बात है कहत हच। मोर शायरी कहूँ सुन रहा तुमन ना, त तुमन अकबका जहा। ले ना सुना ना भाई अजगर, हमन तो अकबकाना चाहत हन गा। ले त सुन त फेर। कि अर्ज किया है कि लड़की लड़का से रो रो के कहत हे। का कहत हे भैया? कि लड़की लड़का से रो रो के कहत हे कि मोर हाथ ला छोड़ दे रोगहा, मोर नाक के रेमट बहत हे। वाह, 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 वाह। तहूँ हबे कैसे कैसे शायरी सुनाथच। चला बे शायरी वायरी छोड़ा, काम में ध्यान दवा। थोकन बस बाँचे आटा हे, जल्दी जल्दी गोंदी मिसा। हाँ भाई, मिसाथन गा। कैसा रोवत हस बे अजगर? कोन मार दिस बे? कोई नहीं मारे बे, गोंदी मिसत मिसत आंसू आ गे। चुप बे साले रोनहा, एक कन म रो धर लेथच। भारी हुसियारी मारत हच। चल निस के बता, भारी हुसियार बनत हच तैं। त का मैं नहीं निस सकूं बे? तोरे कस पेनपेनहा नइ हंव मैं। इसने इसने गोंदली ल तो मैं सोझे पउल देथंव। हाँ, हाँ। कइसे बे, तैं काबर रोवत हच? मोला तो भारी कहत रहेच, पेनपेनहा हच कहिके। मैं कहाँ रोवत हंव त बे? त कइसे अपन सकल रोनहू टाइप के कर देच बे? कइसे करबे भाई, मोर सकले खुद रोनहू टाइप के हवे त। चला बे, हाँसी मजाक कम करा। ए दे हमर रोटी बन गे, जल्दी जावा कुकरा ल मारा। अबे कल्ला कालिया। हाँ भिंदोल। जाबे कुकरा ल मारबे। हाँ मारत हंव। कुकरा कहाँ हे यार? ए दे बोरी में हवय। इही कोत मारना त भाई। आले जल्दी मारबे। आ दाई, सारा कुकरा को गम दिच मोला कस के। अबे सारा कल्ला कालिया, कुकरा ल भगवार देच। मैं का करंव भाई, सारा कुकरा के भाग गे त। कुकरा ल सबकी पकड़ा दे। संगवारी हो, वीडियो आप मन ला कइसे लगिच, नीचे कमेंट बॉक्स में जरूर बताहू। चला फेर हमर मयारू संगवारी मन के नाम लेथन। हमर बड़े भैया जगेश्वर साहू आनंद गांव से, विष्णु ध्रुव तरपोंगी से, ललित कुमार पैकरा दलदली से, तामेश्वरी मिश्रा टिकरापारा खरटकला से, पंकज ध्रुव जरूद से, गोपी वर्मा उरकुरा रायपुर से, सूर्यकांत साहू, भावेश शुभम माही सीरा बालोद से, राज यादव रसोटा से, जिला जांजगीर से दुर्गेश कुमार कश्यप, उमेश कुमार साहू कोलिहापुरी, तप्पा कस लगत, हाँ, तप्पा से, मनोज साहू, लोकेश साहू सरोरा से, कन्हैया कंवर कोरबा से। त संगवारी हो, जेखर नाम छूट गे होही, ओखर नेक्स्ट वीडियो में नाम ले जाही। त चला फिर मिलथन एक नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।